भजन पूजन कोणाच्या घरी? हा। भाग्यवानाच्या घरी। भाग्यवानाच्या घरी। ओर सारू आपणेन मालम छ। संत मीराबाई। वा। जेर दिने वोन जेर दियेना। हा बर। ओर अमृत करताणी भगवान पांडुरंग वोन साई हेगो। हेगो। संत जनाबाई सारी गामेर जार लाताणी पांडुरंग काळजी वाटे लाग जना घटी पिसायो। वा। काम करच। हा बर। संत काम करच। संत तिथे देव, देव तिथे संत रच महाराज। भगवान दच आपणेन, देयनी असो रेयनी। दिवणा दच दिवणा। भगवान दिवणा दिनो। ये कोणा मोल लेवणो लागच। ओर सारू। काई काई करे। जन्मेन आये जना आपणेन एक बार भगवान जो कोणी दुधेर दात दिनो। हाव। हा, ई भजन सांभळन गोपीनाथ चव्हाण, ओ सरपंच साहेब समधी 101 रुपया पारितोषिक आवच, धन्यवाद। कशे बदल? वा। भगवान दिवणा दिनो। एक बार दुधेर दात दिनो। दिनो। वो पडगे। पडगे, पडगे। वजी दुमार दिनो। दुमार भगवान दिनो आपणेन। वो भी पडगे। बाद में काई करणं लागत? तिसरी बारी न नाही, आपणेन मोल लेताणी बसावणं लागत। हा बा। जो भगवान दच, देयनी असो रेयनी। हा बा। पण वोन बलाणू लागत, वोन बलाणू लागे। गळा माथे बाली दिये, गळा पडागो। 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 ओ टाइमेन रेणुका। काई वेगो? पाणी लेन जावा। हा। रेणुका माता आपण भायार देवळेन गे जको। हवा, हवा। ओ टाइमेन पाणी लेन जावा। हा, हा। जना मालक जमदग्नी। हवा, हवा। जमदग्नी रेताणी केलागो, मार पूजार वेळ हेगी, होम हवनेर वेळ हेगी। हेगी तर। पाणी। पाणी लेन आवरी कोनी केलागो। वेळ वेगी। जना माता रेणुका जो कोई कुबीर आणि कुबीरेर मालकण। वा, वा। दोई जणा जको यमुना नदीर माई। हा। अंगोळी कररे। ओंदुर स्नान देखती वो जागे पर हुबरगी जना वोन वेळ हेगी, वोन वेळा। तो ई भजन सांभळतानी काई नाम के? हा, सुभाष लिंबाजी पवार। ओ पवार साहेबे समिती रेवाळो शिरशी ओर समिती डोकरा काई खासच नाचो कर 101 रुपया पारितोषिक आवा छा। ओ दिने खातेती श्री सेवालाल महाराजाने खाते करी सद्गुरु सद्गुरुनाथ भगवान की। पति उशिरा हेगो मनायला। पति उशिरा लागो मनायला। जमदग्नी मालक के लागो। जमदग्नी मालक के लागो रेणुकाना। अतरी वेळ रच काई के लागो, तू गंगा नदीन पाणी लेन गी जको। गाडी जल्दी आवच। आज का वेळ लागो तो? कुबीर आणि कुबीरेर मालकण के लागो गंगार माई पवरे ते। हवा, हवा, शिवना शिवनो डाव चालू वेतो, वेळ खालदी। वो वेळेर माई के लागो मन उशीर हेगो छ मालकजी। हाव। जे सर के लागो मार होम हवानेर वेळ के लागो हेन चलगी। वेळ चलगी तो तारोई पाणी कोनी चाले वाळो। हा। कोई मालक रिसेमा आगो, रिसेमा। बाप केरोच ओरे बेटाना, मारा लागा दारी याडीना, बाप केरोच ओरे बेटाना। मारा लागा दारी याडी रे। बाप केरोच ओरे बेटाना। मारा लागा दारी याडी रे। ओरे बेटाना। बेटा चार नी। हावनी। चारी बेटा पैकी केलागो वसुल नामेर बेटान। हा। होम हवनेर वेळ हेन चलेगी केलागो। हा, पूजा पाठ करेर रनी आबा। आणि येन कशेन काढोचो केलागो घरेर माई। हा। येन मारना केलागो। तम चार जणी रे, तो मारे काई बस। हाते माई बेटा केलागो। काई का? 9 मिना 9 दन हेना। याडी याडी कोस मेली मना। अरे वा, वा, रे, रे। 9 मिना हेगे 9 दन। याडी याडी पेटे माई लेना। मारे वाळा कोनी रे। अब 9 मिना 9 दन याडी पेटेर माई रकाडतानी बाप जर केगो तो बेटा मारिये काई? मारे नी। जना बेटा केलागो, 9 मिना 9 दन केलागो याडी मन मार पेटेर माई, ओर पेटे मोगाईच केलागो पिताश्री। हा बा। म काई मारे वाळो। हनु केते बराबर वसु नामेरो बेटा रा। हा, हा। जमदग्नी शाप देते बराबर ओन मार नाको। मार नाको। हा। दुसरेन बी पूछो जना दुसरो बी। काई का? हनुच केलागो मोठे भाईर नाई। हा, हा। कोनी बाप केलागो, 9 मिना 9 दन मारी याडी केलागो मन दूध पराईच। नऊ नाडीर दूध पराईच। नऊ नाडीरो मन दूध पराईच केलागो, मारी याडीन हम कशेन मारा केलागो, तारो काई खरो। हा, हा। हा। हा, सुनीता भारत। हॅलो। चव्हाण। ओ भेने समिती 21 रुपया पारितोषिक, धन्यवाद। ओ देता खातेती श्री सेवालाल महाराजाने खाते विश्वास बाळगू। सद्गुरुनाथ भगवान की जय। वो नाही जमदग्नी हनु ऋषी मातानी मार नाको, असे चारी बेटान मार नाको। हावनी। शाप देतानी। हा, हा। चारी बेटा मरण पडे हेरेच। पडेच। आणि या दोई जणारो वाद चालरो छ। मस्त। जना एक बेटा र परशुराम नामेरो। हा, हा। बेटा परशु कठेती आयो रे तो? बेटा परशु कनाती आयो रे तो? चारी बेटा मरण पडे हेरेचा। हाव। बेटा एक परशुराम। रेगो तो शिल्लक। ओ माता माऊलीर उदरेन अवतार ले मेलो। वा, वा, वा। ओन बाप के लागो। यो। परशुराम। हा? हा, पूर्वी रोज। ओर सारू के लागो। हा। चारी बेटा केलागो, असे तराती मरगेच बेटा, तू सालीमेती मोटो छी। तू मोटो छी केलागो आब। आणि माता माऊली केलागो, ओन पाणी लायेन मेलो तो जको उशीर हेगो, वोर सारू केलागो, होम हवाने वेळ हेन चलेगी। चलेगी केलागो। करताणी केलागो, ये मरगेच। हा? याडीन मारे कोणती, तू बेटा मार राख, तू बेटा मार। बेटा बापेरी वाते सांभळत रे, वाते माई चले वरे लिदो तारा। बेटा बापेरी वाते सांभळत रे, वाते माई चले वरे लिदो तारा। बेटा बापेरी वाते सांभळत रे, वाते माई चले वरे लिदो तारा। परशुराम बेटा जेन कचा, हाते माई हतियार लिदो ता। उतो याडीरी मुंडी छाटो रे। हाते माई हतियार लिदो ता। हाते माई तलवार लिदो ता। असे दाडे बीतने जारे तारा। कोता याडीरी मुंडी तुटेगी तारा। लोईरो पुरता लारो तारा। येन केणु केलागो बेटा। शाबास केलागो। परशुरामेर पुटे पर हात मार दिनो, येन बेटा केणु केलागो। हावनी। हा। केते बराबर केलागो, काढो मेंढे माईती तलवार, मारो महाराज माता माऊलीन। मुंडी छाट नाको। मुंडी चलेगी। हावा। एक एक घावेतीस। शाबास केलागो। वा। ये चार मरण पडे हेरेच। आणि पाचवो, हा, याडीर मुंडी तोड नाको। जना बाप केलागो, बेटा रेणु तो असो रेणु केलागो। हा। बेटा असोच आहे। असोच आहे, तोन काई वर मांगे जको मांगलं केलागो। हा, बघा। बाप केन, बेटान। जना बेटा काई मांगो? ये सब मरण पडे जको बाबा जीवते करना केलागो। ये चार मार भाई। आणि मार याडा। आणि मार याडी। ये पाचीन जीवतो करता हाईज वर तोन, हाईज। घडी अरे उदय भेनडे बाई को। बाई को। जेन आपण आदिमाया शक्ती केरेछा जगदंबा। वा वा। अब हमार सावरगाव में घेतो राणी सावरगाव। वा वा। रेणुका बाई काचा। हवनी। तुळजापुरेन डगर घेतो। तुळजा भवानी काचा। तुळजा भवानी काचा। हा। माहूरगडेन डगर घेतो। रेणुका माता काचा। 108 अवतार। वा वा। 108 अवतार छ। आदिमाया शक्ती एकलीच, पण 108 अवतार लिदे। करतानी जागा जागा कालिका ऊच, मर्यामा ऊच, सती ऊच, अंबिका ऊच। अंबिका ऊच। वा। ओर सारू केलागो। हा बा। आदिमाया शक्तीर 108 अवतार छ, जागा जागा छ। आपण पौरादेवी निकळे कतो काचा चालो। रेणुका मातार दर्शन लेला। सामरगा म्हणजे कतो अर्कना यावानी भडा आईरो दर्शन लेला। आई एकच छनी। निकळे लादन तुळजापूर लंगन जाणार थांबो। तुळजा भवानी लागो। ओर सारू केलागो। हा बा। 101 छ। करतानी भेन एक एक आठवण करे लाग। दडी अरे पर है, भेनडे बाई को। दडी अरे पर है, भेनडे बाई को। ओर सारू केलागो। ओर सारू केलागो। हा। जेन आपण आदिमाया शक्ती केरेछा रेणुका। हा। नामेम बदल छ। वा वा। 10 अवतार लिदो। लिदो। राम ऊच, कृष्ण ऊच, पांडुरंग ऊच, परशुराम ऊच, असे भगवान 10 अवतार लिदो। आणि 10 अवतार लेतानी कार्य किदो, कार्य जाम। ओर सारू केलागो। अबे घरेर माई दी बाल बच्चा छ। अबे दोईन बराबर समान वाटणी देणू लागे। जना वो टाइम दादा केलागो। हाई राजवाडो केलागो, आदो आदो तम दोई जणा हेन लेलो। का लेतू आईनी? हमारो पाच हिस्सो छ, पाचो। हनु कोनी केलागो? हा। जना कौरव केलाग, हमार 100। 105 हिस्सा जर ये घरेर पाडते हेणू। तो जमच केलागो। मारे दादारो केलो सांभाळा लेलो। मारे दादारो केलो सांभाळा लेलो। मारे दादारो केलो सांभाळा लेलो। ये राजवाडेर केलागो दी हिस्सा ही। वा वा। जना कौरव केलाग, हमार 100। हम एके बापेर 100 छा केलाग। हावनी। एके बापेर पाच छा। हा। ओंदूर पाच अन हमार 100। 105 एटा छा केलागो। 105 हिस्सो जर पाडते तो राजधानीर केलागो एटा पाडोर निकाळणी। हा, हा। तमेन तमेन तो जमीन दाज नी। पण सुई राणी यात्रा केलागो ऊपर धूड लगाडेन सुद्धा मळेवाळ। ओर सारू केलागो, ये राजवाडेर हानू छ, ई आजेतीच कोनी, ई घणदाडेती चलो आव छ। अन वजी चालूच छ। अन वजी चालूच छ। हा। ज्या टाइमेन राजा रावण मरगो। हा, हा। राजा रावण मरगो। मरगो। जना ज ओन फूक नाके। जना ज ओन बाळ नाके। हा। पण ऊ रावण जको जनाती आपेताणी आजी बळत रो। हा, रावण। आपण बापूजी जको ती तीन दाडेर माई अग्नि वला नाके, दूध घाल दिने। धावो कर नाके, आज तेरावी हेगी। पाच ज्ञान इंद्रिय। पाच कर्म इंद्रिय। कतरा हेगे? 10। 10 वेगे। 11वो। मन। मन छ। 12वो। बारसा। अन 13 दाडेरो। तेरावी। येर पर काई छेनी नाय। हाव। तालीम संपगो आपणो। ओर सारू केलागो। हा। ये 13 दाडेर केलागो, तेरवी हेगी। हेगी। अन हेजार बादेर माई। हा, हा। पुन्हा रूपी एक बार एक जीव। बार। जीवन। ये स्थितीन। 12 महिन्यार नंतर। ये स्थितीन। फोटो आवच। ओर सारू केलागो, जेन आत्मा कछ। कछ। आत्मा आतच। छ, छ। आणि ओर माईती एक परमात्मा छ। हाऊ थांबेनी। थांबेनी। उ सेकंडेर माई निकळ जाछ। वा, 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 वा। जेन परमात्मा कछ जको डगर जाछ आणि आत्मा जे कछ जको आज बापू आतेती 12 वाजता घर छोड्यालो। हाव। हाव। वाळ आपणेन दकावच काई? दकाय नी। आपणेन फांटा हला जको दकावच। ऊ आपणेन देखरो छ। पण आपणेन दकाय नी, आपणेन करण भजन छ। बापू रे, पिसारी मुंगी दाळा था। बापू रे, पिसारी मुंगी दाळा था। महाराज की जय। वा। हा, हॅलो। हा, महाराजेन आई हुए भेट। पंचूबाई बळीराम राठोड एर सामती 50 रुपया, विमल उत्तम राठोड एर सामती।